संत मिलन कु जाइये, तज माया अभिमान, एक एक पग आगे धरो, कोटि यज्ञ समान। अब आजेर तो काई डेट पडन व्यास पूजा सारी भारतेर माई वच। आषाढी पौर्णिमा, गुरु पौर्णिमा, व्यास पूजा, दिनांक 5/7/2020, दन रविवार, रायपुर तांडा, कार्यक्रमेरो ठिकाण माँ जगदंबा माता सेवादास मंदिर, रायपुर तांडा। ये ठिकाणे पर महान तपस्वी कनीराम बापू गुरुवर्य येर पूजा निमित्तेती जना आत हम जमे हुए। हमारे पेलो मंडळ छ पलाईगुड़ा, भारत भावसिंग राठोड, श्रावण सकृत यादव, सूर्यभान महाराज आणि नृसिंग आडे, ई हमार पेलो मंडळ। दुसरो मंडळ गोकुळ देसाई नाईक, सोबत साथ देवाळो आंबरधनु कारभारी आणि हमारे रमेश खीरू महाराज, ई नंगारा वादक आणि ढोलकी वादक आपणो चिरंजीव अंगद तुकाराम राठोड ठाकूरवाडी। जना आज वो निमतेती जना आज कार्यक्रम लेर माई आयच। साथ संगत देवाळ हमारे रायपुर तांडेवाळ से भक्तगण ये ठिकाणे पर जमगे, कारण कार्यक्रमेन सुरुवात करू। गायन परिपूर्ण कनीराम बापूर जीवन चरित्रे ऊपर। ई जीवन चरित्रेरो कार्यक्रम आवल इंडियार माई जायवाळो छ, रायपुर ठाकूरवाडी मळी पलाईगुडाच कोनी। आवल इंडिया जना यूट्यूबेप जावच नी, वो आवल इंडियार माई कार्यक्रम जावच, कारण श्री श्री भगवान अकल देमेलोच। तो कनीराम बापूरे जीवन चरित्रे ऊपर ई कार्यक्रम करेवाळो हरिभक्त पारायण तुकारामजी महाराज, हल्ली मुकाम ठाकूरवाडी, रायपुर तांडा, पोस्ट तालुका किनवट, जिल्हा नांदेड। कनीर बापूर, कनू बापूर आशीर्वाद लेन कार्यक्रमेन सुरुवात करा। कारण प्रसिद्ध वेगो कनीराम बापू रे, प्रसिद्ध वेगो कनीराम रे। ए प्रसिद्ध वेगो कनीराम। ए प्रसिद्ध वेगो कनीराम। प्रसिद्ध वेगो कनीराम। ए प्रगट हुओ कनीराम बापू रे। प्रसिद्ध वेगो कनीराम। ए ब्रह्मनिष्ठ छ रे अवतारी। अन छेनी सदा निराकारी। साखर तांडे माई ओरो मुकाम। प्रसिद्ध वेगो कनीराम। प्रसिद्ध वेगो कनीराम। प्रसिद्ध वेगो कनीराम। ए समाजे माई आवडतो वेगो। सतसंगते माई लागो। फरे लागो गाम गामो गाम। प्रसिद्ध वेगो कनीराम। ए ठाकूरवाडीती मळी खबर। संघटित लोक रायपूर, भीमपूर तांडो आंध्राम गाम, बापू रे प्रसिद्ध वेगो, प्रसिद्ध वेगो कधी राम। आहो, कनीराम बापू कोण न आपण कोण? पण ई जर वळख पछाण हुई वे भाईयो। हा, हा। फुलसिंग लालसिंग चव्हाण मळी तांडा। हा। मोटो चिरंजीव नामदेव। ओर सचापर जपरे ते कोनी, बसरे ते कोनी। हा। केळझरा सामुती खबर लेताणी बापूर पत्तो काढेन ऊ वोन मळी तांडेर माई लायो। वतेती पायाच बापूरो। मळी तांडेर माई लायो। कैलासवासी फुलसिंग चव्हाण। कैलासवासी फुलसिंग लालसिंग चव्हाणे सामुती 20 रुपया, एक पिसा से व्हॉट्सअप पे जायवाळा छ, देशेर माई जायवाळा छ, बडबड पिसा आहे तो। प्रसिद्ध वेगो कनीराम। हा? प्रसिद्ध वेगो कनीराम। ए ठाकूरवाडीती मळी खबर। पेलो क्रमांक मळी। मळीती पैदल बापू रायपूर ठाकूरवाडीन आयच लारेर काळेर माई। जना त्रिवेणी संगमर गुरुवर्य बदुसिंग महाराज, बद्रीनाथ गिरी महाराज आणि कनीराम बापू महान येरो खूप उपकार छ। ये त्रिवेणी संगमे माईरो आपणो जीवन छ। कारण प्रसिद्ध वेगो कनीराम। प्रसिद्ध वेगो कनीराम बापू रे प्रसिद्ध। मोहन लोबा 50। आहो, मळीती ठाकूरवाडी। ठाकूरवाडी सप्ताह लगाय 7 साल। हा। रायपुरे वाळेन खबर मळी। वा, वा। महान वैरागी कनीराम बापू सेवादास जीवन चरित्रे ऊपर समाजेन प्रबोधन करत। हा। हमार रायपूर तांडेर माई संगती जरी नव नायक विय, पण असे सत्कार्येर माई एकीकरण कार्यक्रम पार पडती हमेन अभिमान छ। वा, वा। अन रायपूर तांडेती आंध्र प्रदेश भीमपूर आंध्रार माई गो। पच खंबाळा सप्ताह लगायो। गुरु मुरली वाळो रे जमायो। ज्ञान मार्गेर वतायो रे गाम रे। प्रसिद्ध वेगो कनीराम बापू रे। मोहन लोबा। मोहन लोबा राठोड मळी तांडा इंदूर सामुती 51 रुपया दे माय, धन्यवाद। भीमपूर लगायो। भीमपुरेती पच, पच खंबाळा सप्ताह लगायो। गुरु मुरली वाळो मेळो जमायो। ज्ञान मार्गेर वताये गाम। हा। प्रसिद्ध वेगो कनी। आहो, मळी ठाकूरवाडी रायपूर खंबाळा। बापू जीवन चरित्रे पर सेवादास महाराजेर लीला क। हा। समाजेन क की व्यसनेती अलिप्त वो। हा। आचेरो सुदेव आगो गुरु सामू जाव। वा। बापूर एक भजन छनी। गुरु घर पामणो चाल रे मनिया, गुरु घर पामणो चाल, ये उद्देश्य पर ज्ञान मार्ग वताये गामो गाम। हा। येन कळगो, वा रे वा। ऊ मेळेर माई आवगो। आवगो। शेवटे पर सांगता काला। रामकृष्ण हरी रे गोपाला, लागे समाजेन तीरथ धाम बापू रे। ए प्रसिद्ध वेगो करी। ए शेवटे पर सांगता रोकाला। रामकृष्ण हरी। समाजेन तीरथ मारी रे। ए परगट वेगो कनी। आहो, सतत सेवादास महाराजेर जीवन चरित्रे पर समाजेन प्रबोधन कीदो। शेवट वरो नेम सातमी काला करू। सातमी कालान, वो कालान हमारे गुरुवर्य बदुसिंग महाराज हाजर र, पण समाज ना एकत्रित वेदावा तो एक हम स्वर्गेरो साज सुनो पड। काशी तीरथ पंढरपूर माहूर गडेम हम रा असो हमेन वाट। जनता कीदेच तारो पीछो। गाय साणीन केरी जान पूछो। भजने मा केरो रे तुकाराम बापू रे प्रसिद्ध। ए प्रसिद्ध वेगो कनी। ए से जनता कर तारो पीछो। गाय साणीन केनी जान पूछो। भजने मा गाऊ रे तुकाराम बापू रे प्रसिद्ध। प्रसिद्ध वेगो कनी। आहो, कबीर कुत्ता भगवान का मोती नाम धराए, गल प्रेम की डोरी तो जिधर खेचे उधर जाए। ओसे प्रकारेर महान तपस्वी कनीराम बापू ब्रह्मनिष्ठ, जेर गळेन प्रेमेर दोरी बांधिनो समाज, जनता किदी तारो पीछो, दाय साणेन केनी पूछो, कनीराम बापू खोटो छ खरो छ, खरेरच गवाही मळीय, कारण भजनेम केरो तुकाराम बापू रे प्रसिद्ध वेगो कनीराम, प्रसिद्ध वेगो। कनीराम। कनू बापू रो कुतू घराणो, अब सावळी मा वेगो ठिकाणो रे। मारे लंगडे रो कुतू घराणो। ए कनू बापू रो कुतू घराणो, अब सावळी मा वेगो ठिकाणो, कनीरामे रो कुतू घराणो। ब्रह्मनिष्ठ छ रे अवतारी। अन्न छेनी सदा निराकारी। फराळ पाणी पर रेणो। ए, कनीरामे रो कुतू घराणो, अब सावळी मा। आहो, असे प्रकारेर कनू बापून प्रेमेर दोरी र। हो। सिंदखेड, इचोरा, महान तप कीदो खंडाळा, वतेती आये पलाईगुडा, पलाईगुडाती आब सावळी। सावळी। कनीरामे रो कुतू घराणो। कनीरामे रो कुतू घर। ए वाघू बाप जलमी चांदी याडी। भाव भक्तीरी लागगी गोडी। साखर तांडे माई ओरो रेणो। लारे लंगडे रो कुतू घराणो। आब सावळी मा वेगो। आहो, आपुल्या हिता ऐसे जो जागता, धन्य माता पिता तियाचिया। हनु संत के धनेऊ जन्म देवाळ। वाघू बाप आणि चांदी याडी ये रुद्रे माईन जन्मेवाळो। इचोरा मा कीदो वसापत। सिंदखेडेवाळेर हुई सात। जवळा खंडाळा रो आयो बलारो। ए कनीरामे रो कुतू घराणो। स्थापत। हो, हो, हो। पट शिष्य कनु बापूरो। हा। सदानंद महाराज। सिंदखेड रहिवासी रेवाळो, सासरवाडी इचोरा, ओर पाई, अरे भा, आगे गुरु पीछे चेला, ये सवासे माई, हा। इचोराम काई दन वसापत कीदो, अन वोतेती हमारे सिंदखेडेवाळ इंदूर हिम्मत, हा। वतेती वत लाये, अन वतेती पच खंडाळा आणि जवळा तमामसे जामेलेता। हा। जवळा खंडाळारो आयो बलाणो, दाढीवाळेरो कुतू घराणो। ए पालाईगुडा मार्ग वतायो। सेवा भायार इतिहास गायो। समाजेन दिशा वतायो। कनीरामेरो कुतू घराणो। आहो, पालाईगुडा मार्ग वतायो, सेवा भायार इतिहास गायो। हा। समाजेन दिशा वतायो। भावो ठिकाणे जना म मळीन रू। भजनेर माई बापूर जीवन चरित्र तो भजन बोलूच बोलू, पण बाई पोरीन नाचेर डपडार नाचे पर गीत शिकायो। काई गीत शिकायो? आवचू जावचू कनु बापूरी भेट, मळीती पालाईगुडा वाट, ए चालो जावा वाईरी हाट। कारण भाईयो, वसे वसे वेगळे काही हमारी मळीर बाई मनक्या बोलच। कारण सेवालालेर जीवन ज्योती, गामोगाम कीधो प्रगती, आंध्रा मराठवाडा विदर्भ रेणो, कनु बापूरो कुतू घर। आहो, सेवालालेर जीवन ज्योती, गामोगाम कीधो प्रगती। ऊ प्रगती कीधो। वा, वा। सेवा भायार जीवन चरित्रेर पोती, हा, वा। ऊ प्रगती कीधे, ओर कनती झिराक्स। हा। काडकाडन, काडकाडन जत जत विद्वान लोक छ। वा रे वा। वत, आपकाड मापर पाळी आवगी। बापून फोन लगायो, बापू, सेवादास महाराजेर पोती मारकन आवगीच, तू जर आज्ञा देतो वीस तो ये नवमीर माईच लगवचू। लगानी क लागो, जसो घड वसो। हा, बने। तो नवमीती सुरुवात कीधो, नवरात्रेर माई सुरुवात कीधो, नवमी दन काला करन भोग लगा दिनो सेवालाल महाराजेर। जू साधू संत कच की आपला सारखे करती तात्काळ। हा। तया लागी वेळ काळ नाही। नाही। हा। कनीरामेरो कुतू घर। कनु बापूरो कुतू घर। तुकाराम केरो मानो भाई। आज मळगे तापुना छेई। कनीरामेरो दर्शन लेणो। कनु बापूरो कुतू घर। आहो, ठाम विश्वास, ठाम स्वच्छता, ठाम रमणीय, ठाम जनसेवा। वो ठिकाणे पर वच। ए लॉकडाऊन रेती हमार से वांदो आवगो, नहीं तो आज कई पब्लिक वो सावळीन रेवाळ र। केरे सारू कनु बापू परसादी पुरावच र, भवसागर पार तरावच र। कनु बापू परसादी पुरा। कनु बापू परसादी पुरा भारत। कनु बापू परसादी पुरा। आहो, कनु बापू परसादी पुरावच। जना मनक्याचा मनक्यार परल वात, भवसागरेम डुबरे जेन तरन जाय सारू वाट ओर कन छ। कनु बापू परसादी पुरावच रे, भवसागर पार तरावच। तरगे हमारे बाबूलाल भिया सिंदखेडे वाळो जुन्नो मनक्या छ। बबलू महाराज पांडुरो बाप जुन्नो मनक्या छ। हमारे प्रेम हुए। आज ये हमारे गेमू हुओ, ये लोक आज सिंदखेडेर माई जागृत छ, अन वोर ज्याचं खावे नीट, त्याचं काम करावे नीट। कनीराम बापूर दिवो बाळरे छ, वंदून कोई वातेर कमी छेई, पण हमार माई भावना कशी वेगी? कशी वेगी? ओ महाराज कन काई बडा। हा। वर समजावा। येन केमेलेच, गोसाई होता तो मानभाऊ झाला, अन दोन्ही पंथातून वाया गेला। दोय वडीती वाया मत जाव, ज्याचं खावे मीठ, त्याचं काम करावे नीट। नीट, हा। जे धणीर मंगळसूत्र छ ई शेवट जाणो, वा। जे धणीर जोडवा छ ई शेवट जाणो, वा रे। जे धणीर कुकू छ ई शेवट जाणो, विधवा मत केराव, कनु बापू परसादी पुरा। कनीराम परसादी पुरा। ए परसाद ज्ञान वैरागेरो, संग तूट जाव आद ज्ञानेरो, परमार्थेती नातो जुडाव। वा वा। कनु बापू परसादी पुरा। आहो, प्रसाद ज्ञान वैरागेरो। हा। आपुला सारखे करती तात्काळ, तया लागी वेळ काळ नाही। ई महान शक्ती ओर कन छ। वा, वा। प्रसाद ज्ञान वैरागेरो, संग तूट जाव आद ज्ञानेरो। संत तो ई ठरायचं की अडाणी भरले जग, अन झाडू संताचे मार्ग। मार्ग। अडाणी रेर छेई, वा रे। संतेर मार्गेर माई जना जाया। हाव नी। परमार्थेती नातो लागच। आप तमाम से परपंचिक छा, हा। पण येर माईती वेगळी वात तरन जाय सारू। वा रे वा। परमार्थेती नातो जडावच। परसादी भक्ती सागरेरो, व्याप मिटाव परपंचेरो, माया मोहेती छडावच। हा। कनु बापू परसादी पुरा। परसाद भक्ती सागरेरो, व्याप मिटाव परपंचेरो, अन माया मोहेती छडावच। कनु बापू परसादी पुरा। आहो प्रसाद, मनक्यार परल वात ऊ सदावच। परसादी भक्ती सागरेरो, व्याप मिटाव परपंचेरो। जना हम परपंचेर रान गाडगा माई छा, येर माईती ऊ मिटावच। हम जे लुप्त वेरे छा माया मोहेती, ओर माईती बार काढेर शक्ती ओर कन छ। वा वा। कारण, हा। परसाद जीवन तरेरो। अरे भाई वा। फेरो चुकाव जन्म मरणेरो। नेमी संत मेळेमा बलावच। कनु बापू परसादी पुराव। परसाद जीवन तरेरो, फेरो चुकाव जन्म मरणेरो, नेमी संत मेळेमा बलावच। कनु बापू परसादी पुराव। आहो, प्रसाद जीवन तरेरो, हा। प्रसाद कुळेर उद्धार करेरो, वा। प्रसाद याडी बापेर हितेरो। हा। असे प्रकारेर तरन जाय सारू लार जरी मर जाया तो लार उरजावचा, हा। असे संत संगतेरी नाही ती। बरोबर। नाही तो, हा। तुकाराम केरो मानो भाई। अरे भाई। जाव सद्गुरु शरणेर माई। कुळेरा उद्धार वेळावत। कनु बापू परसादी पुराव। तुकाराम केरो मानो भाई, जाव सद्गुरु शरणेर माई, कुळेरो उद्धार वेळा। बाबूलाल भिया, ओर लार गो, ओर भगवा देखन म चमक खादो। भगवा म्हणजे भगवानेरो स्वरूप। आणि वो भगवा पेरन जर भ्रष्टाचारी करते या तो पाप। कारण साधू संत के, तुकाराम केरो मानव भाई, जाव सद्गुरु शरणे माई। बाबू, लाईट काई मेला पाणी तर एक किलो भजन बोल कला, पता आवगी कोनी। अरे रामबाण जाऊ, ओर बोल हूँ केनी, करन तपेदारी कनु बाबू किरती बळारो। पायरीती कळस चढावे रे सेवालाल। समाधेन मार्ग वतारो धीर। तपेदारी कनी राम किरती 7 साल तप कीदो। भुराजी मामा तम सांभळे गियो, महातोनी वाळो। 7 साल म्हणजे दनेर 7 साल, रातेर 7 साल, 14 साल तप कीदो, पृथ्वी पर पूटो होनी चेको। हुबरे रेन, हुबरे रेन, हुबरे रेन सारी लोईर रात वेगी। संत भेटी गाठी हुई, मातोली वाळे भुराजी बाबारन बापूर घालो नख रहू, टांगेर कीन लागो, जना की आपण ओ काळेर मनक्या जो घोडा मग, जो काही वरल विचार बोलेवाळा भारी सताव फटके। करे, तपेदारी कनी राम किराती बळारो। पायरीती कळस चढावे रे देवा। समाधेन मार्ग। मंदिरेर कळस, प्रपंचिक मनक्यार अधिकार छेई। जे ब्रह्मनिष्ठ छ, मराठवाडा, विदर्भ, आंध्र प्रदेश, जत आई भायार मंदिर छ, वो मंदिरेर कलसे स्वरूप आपण लेला। खंडराव ब्रह्मचारी छ, वो लाव, खर्च भलीक नाही आये तर, अशा प्रकारे। कनी राम बापूर खर विचार। हुकम रे दो गोरे दिया ते चार। अरे भाई। आवदच्या लागी लार लार सेवाला तपेदारी कीर्ती। समाधेन मार्ग। आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे। वरुवनच मालम कुणसो देव छ। बाईन शिकायतो म धुणी म सगुणी कनु बापूर सोबत। काही सगुणी छ, सेवा भाया छ, वरुवनच मालम। आपण एक केतेही नता की कनीराम बापू सेवालालेर अवतार छ। कुळेरो उदार सेवादास अवतार। ते समाजेर रे करो उदार। गामोगाम चाल ओरी कारनीर, तपेदारी कनीराम किरती। वा, वा। ए कुळगुरु सेवादासेरो अवतार। ते समाजेर बापू कररो उदार। गामोगाम फरत ओरी कार सेवाला। वा, वा। कुळगुरु सेवादासेर अवतार, से समाजेर कररो उद्धार, गामोगाम फररीच ओरी कार। वा रे वा। आंध्रा बॉर्डर, घनपूर बॉर्डरे ऊपर बलराम सरपंचेर बाई सिरियस बीमार। वोन हम ये श्रवण भारत येन गेते हम। बुगाराम पटेपड़ी, नेरलगुंडा कन तो वो हमनेन दिशा बतायो, ओर घर लेगो, पोया खरायो, चाया परायो, न बाई देखा तो श्रेष्ठ। मको हमार सामू व्यक्ति छे एक, महाराज बापू ब्रह्मनिष्ठ, जर हारदेम लिदो नी, बीमारी से बल्ला काढच, मालम छ, मुरलीन गो म, गुरुवर्य बदुसिंग महाराजे घर, नामदेवेर वावर देखो, नानक्यासो छोरा मार सोबत ईसु, चार पाच धणी निनाण काढरी, बापू कतेर छको कलागो। म सामळगो काई वेगो, बापू वरा कलागो। ये बाईन 10-12 साल वेगे कलागो छछ्या पर छेई। तमार सामू कोई छ काई? मको हाव। कत छ? सदोबा सावळी। वो एवढी दूर तम जा सकोनी। हमार रायपुर तांडेर माई मको 2 तारीखेन महाराज बापू आरो छ सप्ताह निमित्त, तम दोई जण आओ, दोई जण आओ, पती पत्नी आओ। तमेन मको ऊ देखन काई तको केदच, तो आए। कौशाबाई कन थामे, अन बापूर दर्शन लीधे। बापून के दिनो तो म असे असे व्यक्ती ओढीती आरेचन, वंदूर काही औषध पाणी जको सोबतन लिया। तू आता रिसन वंदून अर्धी सावळी मालम छेई। आताच लियायो, दे दिनो तो आबूबाई गरोदर। सेवालाल चीन काही। अरे, बाबूलाल भैया। पूछो, फोन लगा, कसो काई था? बिलकुल ओके छ कलागो, कनीराम बापू पावगो। समाजेरो देव रे, वसलेला पारो। बाकी समेती रे, मत लगाओ कारो। एकी माई चालो पाय आई वारोली रे, तपेदारी कनीराम किराती बनारो। आहा। समाजेरो देव रे, वसनेन पारो। पार्टी सनेती मत लगाओ कारो। एकी माई चालो पायदारी वारोली रे। समाजेर देव, कनुराम बापू समाजेर देव छ। जेवरो भाव पर छ, ओन पाव छ। समाजेरो देव वोरे वसनेन पाळो, पार्टी सनेती मत लगाव काळो, एकी माई चालो पाया आई वाळो। पती पत्नी एकी, शेजारी एकी, आळी एकी, सारी तांड एकी तुना सेवादास महाराज पाव छ। भेदभाव छोडो रे दो, तम एक माती। सेवालाल जगदंबा वेदाय साथी। कवी तुकारामेरी सहमती सेवालाल। आहा। ए भेदभाव छोडो रे दो समाजे मती। सेवालाल जगदंबा वेदाय साथी। कवी तुकारामेरी सहमती सेवालाल। आहा। वा, वा। आहा। भेदभाव छोडो रे दो एक मती। भेदभाव छोडो रे दो समाजे मती। सेवालाल जगदंबा वेदाय साथी। वाह भाई वाह। कवी तुकारामेरी सहमती। सहमती म्हणजे काई? कनीराम बाबारी कुडी भारी खेलारी।